छत्तीसगढ़ महतारी की जय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़ पार्टी। जिंदाबाद, जिंदाबाद। जोहार छत्तीसगढ़ पार्टी। जिंदाबाद, जिंदाबाद। हसदेव बचाओ, हसदेव बचाओ। हसदेव बचाओ, हसदेव बचाओ। हसदेव के दलालों को जूता मारो सालों को। हसदेव के दलालों को जूता मारो सालों को। मोदी सरकार एक काम करो, चूड़ी पहन के डांस करो। मोदी सरकार ये काम करो, चूड़ी पहन के डांस करो। छत्तीसगढ़ सरकार ये काम करो, चूड़ी पहन के डांस करो। राज्य सरकार, हाय हाय। राज्य सरकार, हाय हाय। केंद्र सरकार। ये दुर्ग कलेक्टर में सकलाए के एक वजह हे, एक कारण हे, और वो कारण ये हे कि आज हमर मध्य भारत के फेफड़ा कहे जाने वाला हमर हसदेव जंगल, जेकर से यहाँ के मानसून हमन ला अच्छा बारिश देथे, हमन ला सही समय पे सर्दी मिलथे, गर्मी मिलथे, लेकिन ये जो है केंद्र सरकार और राज्य सरकार, जेन मन आज कुछ कॉरपोरेट जगत के हाथ के कठपुतली बन गए हे, ये मन आज हमर मन के जंगल ला, जल ला, जमीन ला जो है उजाड़े के, लूटे के प्रयास करत हे। हसदेव जेन जंगल आज हमन ला जो है ऑक्सीजन देथे, जो है फ्री में ऑक्सीजन देथे। कोरोना काल में जब हमर पूरा परिवार जो है ऑक्सीजन बिसा बिसा के जिए हन, और ये जंगल मन हमन ला फ्री में ऑक्सीजन देथे, अइसनहा जंगल मन ला ये जो है अडानी के कठपुतली सरकार, ये चाहे मोदी सरकार हो, चाहे यहाँ के विष्णुदेव साय सरकार हो, ये मन जो है हमर जंगल मन ला काटे के और काट के कोयला कोड़े के प्रयास करत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी और तमाम पर्यावरण प्रेमी ये बात ला बिल्कुल स्वीकार नहीं करे और आज ये बात के चेतावनी देवत हन कि सावधान, सुधर जाओ, होश में आओ, नहीं तो आज एमेर जो खड़े हन हमन, कल जो है नैतिक रूप से रोड के लड़ाई लड़बो, उग्र आंदोलन लड़बो और ये आंदोलन ऐसे होही जेकर बर लॉ एंड ऑर्डर मेंटेन करना मुश्किल होही। सावधान, छत्तीसगढ़िया मन ला छेड़व मत, यदि छेड़हू तो फिर हमन छोड़न नहीं। और निश्चित तौर पे ये सरकार ला ओकर जो है औकात बताए के बूता करबो। हमर मन के जो है रोजी रोटी, हमर मन के पर्यावरण ला लूटे के प्रयास करत हे, तो निश्चित तौर पे एला जवाब दिया जाही और माकूल जवाब दिया जाही। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। मोर नाम अरुण गंधर्व, जिला अध्यक्ष दुर्ग, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, साथ में जोहार छत्तीसगढ़ पार्टी और तमाम पर्यावरण प्रेमी। हसदेव जंगल कटना नहीं चाहिए, काबर कि एक पेड़ लगे में कम से कम 30, 40, 50 साल लग जाथे, या तो जंगल के जोन पेड़ मन हे वो तो 100-100, 200-200 साल पुराना हे। आप मन जानत हो, एक पेड़ ला लगाथन त 10 साल, 20 साल बने बर लगथे। आप एक चीज जान लो कि वेदर काय कहिथे, वेदर ये कहिथे कि जहाँ पेड़ रहिथे ओकर कारण वर्षा होथे। अब हमन 21 क्विंटल करे बीजेपी सरकार ह, 21 क्विंटल ला खरीदी, जब वर्षा ही नहीं होही तो 21 क्विंटल कहाँ ले होगी? वो तो 5 क्विंटल में आ जाही किसान मन। किसान मन के अभी लगत हे कि ये चीज सिर्फ आम जनता बर हे, नहीं, आम जनता नहीं, ये सबसे ज्यादा एमे रोगी रही किसान मन। किसान मन के एकदम ज्यादा स्थिति गंभीर होही। आप मन 2024 में देख लो, आप मन अभी किसानी के जो रिपोर्ट आई 2024 में, ये कटही त वर्षा नहीं होय और वर्षा नहीं होय त धान नहीं उगय। अब धान नहीं उगय त छत्तीसगढ़िया धान के कटोरा कैसे किही? अब ये चीज ला आप मन ला जानना है। और ये सेती मैं चाहत हूँ कि हसदेव ला झन काटे, कोयला ऊर्जा के अउ स्रोत है, ओमन ला दूसर जरिया से ऊर्जा के स्रोत ला यूज करना चाहिए, बट ये कोयला खनन अउ ये जंगल ला हटा के ऐसा काम नहीं करना चाहिए। अडानी ला अपन ठेका ला वापस लेना चाहिए। अउ मोदी सरकार ले निवेदन करता हूँ कि वहू हा ऑक्सीजन लेथे, वहू ऑक्सीजन में जिंदा है, तो सब ला जिंदा रखना है तो कम से कम हसदेव ला छत्तीसगढ़ बर छोड़ दे। जोहार छत्तीसगढ़। मैं ऋतुराज वर्मा, भिलाई नगर विधानसभा प्रत्याशी। भैया, काफ़ी दिन से मांग चलत हे हसदेव क्षेत्र ल बचाए के लिए, अब तक एकर निवारण नहीं होते नजर आत हे। का कारण? कि आप मन मांग करे हो आज, अगर एमे आप मन के मांग पूर्ण नहीं होई तो छत्तीसगढ़ क्रांति सेना एमे किस हद तक जाही? ये मांग जो है विगत कई वर्ष ले चलत आत हे और एला आप ये प्रकार से समझो कि एक राजनीतिक षड्यंत्र हे। जब एकर बर विरोध तेज होथे, त ये सरकार मन, चाहे वो कांग्रेस सरकार हो, चाहे भाजपा के सरकार हो, कुछ दिन बर जो है कटाई ला रोक देथे और जैसे विरोध एकर शांत होथे, एमन फिर से बंदूक के नोक में पुलिस वाले मन ला खड़ा करके 400 पुलिस, 500 पुलिस, 1000 पुलिस के साथ जो है, वो मन ला खड़ा करके जो है हमर जंगल मन ला काटत हे। और एला इमन ला लगत हे कि जो है पुलिस के नोक पे, बंदूक के नोक पे हमन जो है छत्तीसगढ़ के आम जनता के आवाज़ ला दबा देबो, त एमन भोरहा में हे, काबर कि छत्तीसगढ़िया मन अब जाग गे हे। ये बंदूक, तलवार, भाला, एकर से कोई फर्क नहीं पड़े। यदि लगही, ये सरकार ला लगत हे कि आवाज़ दबाए बर एकर मन के सर कलम करना चाहिए, तो आप छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी और तमाम पर्यावरण प्रेमी अपन सर कटाए बर भी तैयार हे और सर काटे बर भी तैयार हे। ये बात ला ये सरकार मन ध्यान रखे कि अब छत्तीसगढ़िया मन एकर मन के दोगला नीति में नहीं फंसने वाला हे। ये सरकार याद रखे कि अडानी जैसे कॉरपोरेट जगत मन के जो है हाथ में ई मन खेले, आम जनता नहीं खेले, आम जनता इखर मन के लालच में फंसने वाला नहीं है। हमर मन के जंगल, हमर मन के जल, हमर मन के जमीन, ये मन जो है पूर्ण रूप से हमरे अधिकार है। और यदि ये मन ला छेड़े के कोशिश करही, यदि ये मन ला छेड़े के प्रयास करे जाही, तो ये मन तैयार रहे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी और तमाम पर्यावरण प्रेमी एकर माकूल जवाब दिही आने वाला समय में। और आज जो हमन ये मेरा खड़े हन, आज एक ज्ञापन दे हन सम्माननीय राज्यपाल महोदय के नाम से। कल ये लड़ाई उग्र होने वाला है, जो है आज जिला में करे हन, कल प्रादेशिक स्तर में होही और परसों निश्चित तौर पे ये आंदोलन लाखों के संख्या में हसदेव अरण्य में होही, जेकर बर ये सरकार तैयार रहे। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। कांग्रेस पार्टी राज्य में शासन रहिस हे, तभो ये मांग उठत रहिस हे। अब जो है, चूंकि बीजेपी के शासन काल आ गे हे, का लगथे, अब मांग पूरा होही? यदि मांग पूरा होना रहितिस, तब बिना मंत्रिमंडल के विभाग के बंटवारा के ये सरकार जो है, कोयला खोदे बर, जंगल काटे बर इमन परमिशन नहीं देती। एकर मन के पहली से तैयारी रहिस हे कि कांग्रेस सरकार जैसे हटे, जो है हमर मन के कांटा हटे, और कांटा हटे के बाद में जो है तुरंत इमन ला जो है कोल जो है कोड़े के अनुमति दिस, जंगल काटे के अनुमति दिस और बंदूक के नोक में दिस। अब कांग्रेस सरकार और भाजपा सरकार दोनों एके थारी के चट्टा बट्टा है, दोनों एके जो है कठपुतली है। इमन जो है आम जनता ल दिखाथे कि हमन एक दूसरा के विरोधी हन, लेकिन इमन असल में एक दूसरा के विरोधी नो है, इमन एक दूसरा के संगवारी है, जेन मन जो है आम जनता के आँखी में धूल झोंके के कोशिश करथे, लेकिन अब आम जनता जान डरे है, इखर मन के प्रपंच में, इखर मन के बात में नहीं फंसना है। यदि हमर मन के बात ला सरकार नहीं मानही, तो अउ भी तरीका है जो है अपन बात ला मनवाए के, जेन बात ला हमन आने वाला समय में बताबो। बता ही देते हो आगे का प्रोसेस रही, जब नहीं होही ये मांग पूरा तब? अब ये लड़ाई सिर्फ कलेक्ट्रेट या कोई भवन में नहीं होय, कोई सभागार में नहीं होय। अब ये जल जंगल जमीन के लड़ाई जो है अब उग्र रूप से रोड में उतर के होही। और रोड जो है छोटे मोटे लड़ाई नहीं होने वाला है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना एकर बर व्यापक तैयारी करत है। आने वाला समय में आप ला देखे ला मिलही कि कैसे हसदेव जंगल बचाए बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के लाखों लाख सेनानी मन अपन जो है राशन पानी लेके हसदेव अरण्य के ओर बढ़ही और निश्चित तौर पे ये वहाँ जो बंदूक के नोक में अवैध कटाई चलत है, ओला रोके बर सफल होही, कामयाब होही। परिचय, आपके नाम? मोर नाम अरुण गंधर्व, जिला अध्यक्ष दुर्ग, छत्तीसगढ़िया क्रांति सेना। जोहार छत्तीसगढ़।